नाज़रीन असां बीठा आहियूं ॻोठ अली मोहम्मद अहीर जेको बुटी बहराम जे भरिसां ई लॻी आहे। ऐं हिते तव्हां ॾिठो त मुक़ाम जो शाह शरो मुक़ाम ते ॿकरियूं बीठियूं ऐं मुख़्तलिफ़ जानवर बीठा। उन खां पोइ नेकर हो मुक़ाम ते ऐं अदनि जो चवणु आहे त उते बाथरूम वग़ैरह ठाहियूं वेठा आहिनि। ऐं असां इन जे करे जेको आहे वधीक मौक़ो वठूं था भाउ खां त मसइलो छा आहे आख़िर बाबा? सही मसइलो इहो आहे असांजे मुक़ाम ते मगसी बिरादरी कब्ज़ो करे सॼो मुकमल हड़ताल खां अलॻि आहे। उनखां जेके असांजा मुआ आहिनि इन में कंहिंजो बि ॿियो मोह कोन्हे, सिर्फ़ु असांजी बिरादरी खां सवाइ। हाणे असांखे हटाए करे उन जाइ ते घर ठाहे अथऊं ज़ाजसी असां एरिया आहियूं। उनखां अलावा असांजे इन मुक़ाम में ॿी का बिरादरी ॿियो के ॻोठ जो को बि हिते नाहे रखियलु, सिर्फ़ु असांजो मुक़ाम आहे ऐं असांजी प्रॉपर्टी आहे। उन में जिथे हुननि कमरा ठाहिया उन जे हेठां टे कबरूं आहिनि ऐं उन में गंदा पाणी आहिनि, गंदो उते वॉशरूम ठाहियो आहे, बाथरूम ठाहियो। सुभाणे कमिश्नर साहब अचे थो जेकर ॾिसे थो आहियूं त कबरूं निकिरंदियूं वाक़ई? जी सही, उन जे हेठो आहिनि कबरूं आहिनि। ऐं उनखां अलावा जेकर असां मीडिया खे वठी आहियूं उहा ॾिसी करे उनजी सॼी तफ़सील मुकमल हुन ॾिठो बि आहे। वराए जेकर को अफ़सर ईंदो असां हुन सां गॾु आहियूं, भली अची करे असां सां ॾिसे। असां सां नाजाइज़ी आहे ऐं मुकमल नाजाइज़ी आहे। हिते 7 पाड़ा वेठा आहिनि, उनमें कंहिंजो बि हिन जाइ में मुक़ाम में हिसो न आहे, न कंहिंजो रखियलु आहे मोल। असांजा ई आहिनि, सिर्फ़ु असांजो मुक़ाम आहे। उनखां अलावा पोइ हिते जेका प्रॉपर्टी मुक़ाम जी आहे उन ते हुननि मुकमल घर ठाहिया विया आहिनि। ऐं उनखां पोइ हिते जेको बि आहे उहो असांजो रस्तो जेको आहे जंहिंसां असां लाश खणी वञूं पिया उहो बि हुननि बंदि करे छॾियो आहे। हाणे असांखे हिननि तंग कयो। आॾो वरी जेके आहिनि असांजा प्लाट, उहे आॾो वारा प्लाट बि असांजा हिन कब्ज़ा कया आहिनि। हली तव्हां ॾिसो, उन ते चरियूं हयूं अथऊं, उन ते सिरां लारायूं अथऊं, ज़ोरां क्लाशियूं हथियार खणी असांखे यरगलमाल बणाइनि था। तमामु असांखे तंग कयो अथऊं। खुदारा वज़ीर आज़म सदर पाकिस्तान जेके बि गवर्नमेंट इदारा आहिनि असां उनखे अलाह जे नाले चऊं था असां सां इंसाफ़ थियो वञे। ऐं उनखां अलावा जेका असां सां नाजाइज़ी आहे, ख़ुदा जे सदके असांजी नाजाइज़ी असां सां अची ॾिसी करे पोइ असांखे जीअं बि चवनि असां उअं ई कंदासीं। पर असां सां नाइंसाफ़ी आहे। अगरि को बि ऑफिसर चए असां नाइंसाफ़ी में आहियूं असांखे तड़ियो वञे, न त उनखे ख़ुदा जे वास्ते हटायो वञे। असां सां नामुनासिब साईं असांखे इंसाफ़ खपे। असां सां ॾाढो आज़ार कयो अथऊं, बसि महिरबानी करे असांजो हक़ कयो। अच्छा इहो असां सां 2-3 साल थिया असां सां सफ़ा तंग कयो अथनि असांखे। एतिरो लॾनि असांजे जेको आहे असांजो आहे अॻवाड़ो इहो इन्हनि ते कयूं था, सिरूं था, तमामु असां सां ज़ुल्म कयो अथनि। इहो पाण पे ॾिठो कैमरा कई त ॾिसे ॿार भॻा पिया अचनि। हाणे असां छा कयूं? लॾे वञूं जान त ख़ुदि कंदासीं। ख़ुदा सदके असां त माना हक़ कंदा असांजो जेतिरो पुॼे। घर जो प्लाट ठाहिण सां जन एॾी ॾाढी मुर्सी कनि था। घर जो प्लाट ठाहिण नथा छॾनि। मुंहिंजो साम्हूं प्लाट आहे, मां मीडिया वारनि खे ॾेखारियां थो। महिरबानी करे पंहिंजो मूंखे घर ठाहिण छॾनि। जेके मां मिस्त्री घुराया आहिनि, मज़दूर घुराया आहिनि, उन्हनि खे गारियूं गार गंद ॾेई हथियार खणी उन्हनि खे कढे छॾियो अथनि। मारे को मिस्त्री नथो अचे, जे कढायां थो त मां विढ़ण जे लाइ भॻा था अचनि। मां फिराद बि करे आयुसि, बहिराम थाणे फिराद बि करे आयुसि, मुंहिंजी का तगार न अची। महिरबानी करे मूंखे इंसाफ़ मिलियो वञे। असां चयो आहे दरख़्वास्त बि असां कई आहे, SP साहब खां कराई आहे दरख़्वास्त, बहिराम थाणे ते ॾिनी आहे। मूंखे कुझु इंसाफ़ न आहे मिलियो, इंसाफ़ न आहे मिलियो मूंखे। ॿुधो त अहिड़ी ज़ात वारनि सां मंगसी ज़ात जी ॾाढाई आहे ऐं इन जे करे हुननि जे मुक़ाम ते कब्ज़ो आहे। ऐं हू चवनि था त जॾहिं हिते खोटाई थींदी, उन्हनि जे कमरनि जी खोटाई थींदी त उन कमरनि में अंदरि जेको आहे कबरूं आहिनि। हुननि जो चवणु आहे त असांखे आला अख़्तियारियूं जेके बि आहिनि उहे एक्शन खणी असांखे जे दीवार कढाए ॾियनि त असां सां आज़ार ख़तमु थी वञे। आउं आहियां दिलबर शाहिद, MD सिंध, मुंहिंजी सिंध न्यूज़ चैनल लाड़काणो।